तो भैया पवन फैंस खातिर बहुत खुशी के बात बा, कैसे कि पावर स्टार पवन सिंह के पावर स्टार फिल्म के पोस्टर आ गई बा और ये पोस्टर खूब तेजी से वायरल होता सोशल मीडिया पर। और अब इंतजार बा इस फिल्म के टीजर के, ओकर बाद ट्रेलर के और ओकर बाद फिल्म के। अभी मजा आएगा ना भिड़ो। ये फिल्म कोनो ऐसा फिल्म ना है, ये फिल्म हो पावर स्टार पवन सिंह के जीवन के ऊपर, पवन सिंह के जीवनी के ऊपर। मतलब पवन सिंह के जीवन में का बीतल बा शुरुआत से लेके अंत तक, मतलब अभी तक पवन सिंह के जीवन में का बीतता, कैसे बीतल बा, हर कुछ ही फिल्म में देखे के मिली, जो उनकी पवन सिंह के फैंस खातिर बहुत खुशी के बात बा। इतनी खुशी की बात, लेकिन ये खुशी यहाँ पर डायरेक्ट दुख में बदल जाता। और ये दुख के बात ई बा कि पवन सिंह और दीपक सिंह के दोस्ती टूट चुकल बा, दोनों के बीच दरार पैदा हो गई बा। दीपक सिंह और पवन सिंह के मैनेजर पद से हट गए बड़न, पवन सिंह के नया मैनेजर बन गए बड़न। उहे दीपक सिंह जो कुछ दिन पहले ऐसे बोलते, कोई भी दुनिया में कोई भी आ जाए, हम लोग को कुछ देर के लिए अलग कर सकता है, लेकिन दिल से हम लोग को अलग नहीं कर सकता है। दोनों का दिल एक ही है और एक ही में प्राण बसता है। आखिर का ऐसा बात हो गई कि ऐसा बात बोले वाला दीपक सिंह और पवन सिंह के बीच दरार पैदा हो गई? चलो आज के वीडियो में बताओ दे। सबको बता दो कि अभिषेक मेरे जीवन, आप सबको बता दो। बहुत लोग दीपक सिंह पर ये एलिगेशन लगावता कि दीपक सिंह पवन सिंह के साथ पैसा के घोटाला कैले बड़न। दरअसल बात को जैसन बा, जब पावर स्टार पवन सिंह चुनाव लड़त रहन तो उनका मैनेजर रहन दीपक सिंह, और जितना कुछ खर्चा वर्चा देखभाल करत रहन दीपक सिंह ही करत रहन। और टोटल जन चुनाव में खर्चा भइल बा वो दीपक सिंह ये बतौले बड़न कि 14 करोड़ रुपया के खर्चा भइल बा, जबकि पवन सिंह के नेके लागत कि 14 करोड़ रुपया के खर्चा भइल बा। और हमके भी नेके लागत कि इतना खर्चा हो गई बा, इतना छोट चुनाव में, एगो सांसद के चुनाव में 14 करोड़ रुपया के खर्चा हो गई बा। जबकि लोग वहां पर जाते हन, पवन सिंह के फैंस कुल जाते हन लोग गाड़ी लेके, तो वो अपन तेल भरा के जाते रहन। और ना ही पवन सिंह के कोनो यूट्यूबर के पेमेंट दिहल गए रहे, और ना ही वहाँ लोग के खाए के रहे के व्यवस्था करल गए रहे। वो खुद अपन पैसा से रहलन लो, अपन पैसा से खैले रहलन लो। बस खर्चा होकर रहे तो खेसारी लाल यादव के लियावे खातिर हेलीकॉप्टर में, जौन की खूब से खूब 25-30 लाख रुपया के खर्चा होकर रहे। और जितना भी स्टार आ रहा, जितना भी सुपर स्टार आ रहा भोजपुरी के, हमके नहीं लागत कि लोग के पेमेंट लेके आ रहा लो, पवन सिंह खातिर खुद आ रहा लो बिना पेमेंट के। तो आखिर इतना पैसा लागल कहाँ? सोचे वाला बात नहीं थी। चुनाव के रिजल्ट के बाद एगो न्यूज बहुत तेजी से वायरल होकर रहे कि पवन सिंह अपन एगो खुद के पार्टी बनई हन चुनाव लड़े खातिर, और वो मुख्यमंत्री के चुनाव लड़ी हन, जो उनकी न्यूज सरासर गलत रहे। और वो न्यूज फैलेले रहलन दीपक सिंह। बीच में देखिए बीच में एगो न्यूज वायरल हुआ कि पवन सिंह पार्टी बना रहे हैं। सही बात है। हमको जहाँ तक पता चला ये सारा न्यूज फैलाए हैं दीपक सिंह। और अब जब लोग दीपक सिंह के पूछा था कि इतना पैसा गई कहाँ, तो दीपक सिंह दलाल यूट्यूबर के बुला के वीडियो बनौले बनन, और वो में पवन सिंह के गलत दिखा के दीपक सिंह के बहुत अच्छा बात बोले बा यूट्यूबर। और तो और सबसे गलत कामों में ये कहले बा कि पवन सिंह के स्टेज शो के चार्ज, पवन सिंह के एगो गाना के चार्ज, हर कुछ रिवील कर देले बा, जो हमके नहीं लागत कि एकदम सही बा। बाकी भाई लोग, तो हम लोग अगर पवन सिंह के फैन हो लो तो गलत के बा कमेंट करके जरूर बताइए लो। और पवन सिंह और दीपक सिंह के जोड़ी टूट गईला से कितना इफेक्ट करेला बा पवन सिंह पर, कमेंट करके जरूर बताइए लो। बाकी वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।